घंटा में 14 करोड़ 80 लाख रुपया गौदान का भेळा विया लीलामा में, जिमें जमीन आई 111 बीघा। एकलो नर दीवी, एकलो नर महिपाल सिंह जी राठौड़, 111 बीघा जमीन, बा भी मेन हाईवे री, जिरी कीमत है 14 करोड़ रुपया। एड़ा एड़ा नर बैठा धरती माथे, 111 बीघा जमीन दे दी गौशाला में। अठे तो 12 महीने चरणे वास्ते बीड़ो देवे जो बाजार में ठोके हथाळी, अबकाल बीड़ो मैं दियो, कोरा भरूट ऊभा। बीड़ो देर पछे कोई सीवटो पेड़ो दियो। इसलिए थोड़ी गौ माता रे प्रति आपरो सच्चो प्रेम बतावें, आस्था दिखाएं और लागणो चाहिए आवण आळा टाबरिया ने कि म्हारा जका दादाजी काम कर गया जो चोखो काम करियो। ए बूढ़िया ने पूछो, जका सापाळा पीछे बैठा, पेट रे गांठा दे दे, ने पूछो कित्ती डोरी गौचर राखी। अर कने सुबह जार बैठोला, दो बात पूछोला, दादाजी बताओ गौचर कित्ती डोरी रीवी? ए बता ही नी सकेला। बोले बेटा घणो जतन करियो जण आ गौचर, गौचर गायां रे वास्ते राखी बूढ़िया लोग। बोलो गौ माता की। आ थोड़ी बात मैं अबार 2 साल भी इन्हें ज्यादा कर दी। गौ बचाओ, गौचर बचाओ, नारो लगायो, गौ बचाओ, गौ बचाओ, गौचर बचाओ। मैंने सरकार को भी लिखा है कि आपने जो गौचर पर पट्टे देने शुरू कर दिए, ये बंद करें। गौचर पर जो आप पट्टे दे रहे हो, इसको बंद करें आप, क्योंकि यदि आप गौचर माथे पट्टो देवोला, जणे म्हारी गायां कठे जावेला? यार, अबे फेरूं केवे गायां रोडां माथे फिरी जका री पेलेंटी, अब पट्टा थे गौचर माथे देवो, जणे पेलेंटी कुण भरी थाने? पेलेंटी कांच में ही कोनी, जठे हुता जठे हुता रह्यो। गौ बचाओ, गौचर बचाओ। अर गौचर बूढ़िया ने बेरो है। उघाड़ माथे हो जका मेरे उम्र का है, इन्हें पतो कोनी कि गौचर कियां बचे। गौचर ने काई केवे? गांव रे बारे रहती बीने कहता गौचर, गांव बसतो बीने कहता गवाड़। आज कोई चोखो गांव है जिमें गवाड़ है, बाकी गवाड़ धीरे धीरे घर में वेती गोर। इतना जणा बैठा हो, 500, 1000 आदमी, एक ही आदमी खड़ो वेर कह दो मेरे घर में गोर है। है कोई खड़ो वेर कह सके मेरे घर में गायों री गोर है? कोई रे कोनी। क्यों? गाय कोनी तो गोर ने कुण राखे? कोनी ना। अरे गाय, गाय रो बछड़ो, बछड़ो, गाय रा बछड़े जन्म ले बीने काई केवां? बछड़ो केवां ना, बछड़ो ही केवां। थोड़ो मोटो वे जणे काई केवां? टोगड़ो। टोगड़ो थोड़ो मोटो वे जणे नारियो, नारियो थोड़ो मोटो वे जणे बळद, बळद थोड़ो मोटो वे जणे नंदी, नंदी थोड़ो मोटो वे जणे सांड। केवां ना, छह नांव विया, एक जणा रा छह नांव। यार भैंस वाळो जलमे तो ही पाडो और मरे तो ही पाडो। कठे नांव है तो कोनी, तो ही कहे भैंस राखो घर में, अरे तो पाडो है। जको भैंस को दूध पिए बी टाबर ने देखो, सुबह 8 बजे हूँ यार फर्स्ट लाख मोड़ पर, क्यों वो भी भैरो बंट खावे, कीरो? कीरो? हाँ, समझ गए थे तो खुद बचे। ये तो मारको ने क्यों केवड़ रेडिया? यार, जो भैंस को और गाय का दूध की यदि आपने गुणवत्ता देखनी है, तो एक बच्चा ने 6 महीना भैंस को दूध पावे, बात हकीकत है। मेरा काम भजन गाने का नहीं है, मेरा काम है जिस काम के लिए 18 साल पहले घर छोड़ा है, गौ माता बचनी चाहिए। एक बच्चा ने 6 महीना भैंस को दूध पाओ, एक बच्चा ने 6 महीना गाय को दूध पाओ। यार, जको गाय रो दूध पियो बी बच्चा ने 6 महीना बाद में पाणी को लोटो मंगाओ, वो पाणी को लोटो लाई हथाळी माथे, दादो सा पाणी पियो। यार, जको भैंस को दूध पियो, बीने कह बेटा पाणी ला, काई घसकाऊं पाणी लाई और लोटो पकड़ यूं। यार, पाडो आवे जो हुड़ियां देतो आए। ये रियलिटी है, इसलिए घर में हमेशा दूध यूज करें गाय का, गौ माता का। इसलिए गाय ने कहो गौ, बोले गौ माता की, जोर बोलो गौ माता की, बोले गौ माता की। बहुत बहुत धन्यवाद। म्हारी बात आपरे अंग लागी। और इरे मांयने जे पांच आदमी भी घर में पांच गायां बांध ले, इतनी जनसंख्या में, इतना लोगां में पांच गौ माता भी कोई घर में बांध ली महीने भर में, तो मेरा बाजियासर में आणो सफल हो गयो। यदि घर में गौ माता बांधण की जगह नहीं है, तो एक काम कर लेना, एक गौ माता गौशाला में गोद ले लेना। जगदीशपुरी जी डेगाना वाळा आपणी तरफ सूं 500 रुपया, कार्यकर्ताओं निवेदन, एक झोली ले रहा हूं। हाँ, झोली लियो, पहली लियो। एक झोली लियो। म्हारी बात तो समझ में आ रही है ना आपरे? आ चीज मैं हंसता हंसता क्यों कहवा रही हूं, आ चीज हंसतो हंसतो क्यों कहूं कि आदमी ने गुड़ देन कोई चीज आपां ले सकां, पतासो देर कोई टाबर ने पोटा सकां, उण जगह फिटकड़ी डळो दियो है तो पोटीजे टाबर? मैं थाने हंसतो हंसतो ई वास्ते कहूं, म्हारी बात थारे अंग लाग जावे। और पांच जणा रे भी अंग लागी तो म्हारो जोधपुर हूं अठे आणो सफल हो गयो। पांच जणा भी गाय बांध ली घर में तो बस मैं मान लूं फतेह रा डंका है, बल्ले बल्ले हो जाएगी बाजियासर तक भी। धन्यवाद। लेरी जी मेहरा, जनसेवक मकराणा, मकराणा 2100 रुपया, जोरदार तालियों से स्वागत। तो आप म्हारो हाथ जोड़, भाई साहब, हेलो भाई साहब, प्लीज, आप जो जा रहे हो साहब, बीचूं उठ जाओ, नहीं, कतई माफ नहीं कर। अरे विचार करो, बेमाता आपां ने घड़ती कितो टाइम लागो? 21,600 घंटा। जणा जैसे भी धान खावे जेड़ी बैठी हुई है। अरे विचार करो, जे बा बेमाता बीच में उठ जाती हथौड़ा टांके लेन तो, जे बेमाता आपां ने माटी चेपणी हरू करी, ए बा बेमाता कहती, मैं तो कोनी घड़ूं, इतो ही घड़ूं थने। आपणो कांई ढंग वेतो, नाक जातो गुदी में, कीकर कोरोना मास्क बांधता, कीकर तकियो लगावता। अरे बाई रे मायरो लेर जाता, नाक वेतो गुदी में, कीकर तिलक कढ़ावता। बाई कहती, ले टीको काढूं जणा बेग देता यूं। पाछो हूँ वेता, ले चावल चेपूं और बेग देता। चलो तिलक ही कढ़ाई लेता, तकियो ही दे लेता, सांस ही ले लेता। खैर, उण घड़ी जे जुकाम लाग जातो तो एक आदमी राखणो पड़तो अंगोछो लेर। क्या बात, क्या बात। श्रीमान हरिराम जी बिंदा वकील साहब, बाजियासर, 21,000 रुपया, तालियों से स्वागत वकील साहब का। वाह भाई, बहुत बहुत धन्यवाद वकील साहब, आपके चरणों में कोटि कोटि वंदन। बेमाता कितनी बढ़िया बात, हाथ दिया आपां ने, आ बेमाता चोखी जगह दिया ना, सब चीज टाल टाल दिया, हाथ दिया, बोलो बोलो, थे बोलो, हाथ दिया दान करबा ने, ताली बजाओ ना, सही बात है। हाथ दिया दान करबा ने, पग दिया तीर्थ करबा ने, आंख्यां दीवी कांई तारक मेहता देखबा ने, क्या देखबा ने? आंख्यां दी भगवान का दर्शन, माता पिता का दर्शन करबा ने, गौ माता का दर्शन करबा ने। कानड़ा दिया भजन सुणबा ने, ज्ञान सुणबा ने, अर मुंडो दियो कांई बोलबा ने? सच बोलबा ने। तानसेन कठे खाओ? सच बोलबा ने। मैं जाणूं कोनी सच कताक बोलो। दो दो बूढ़ा दही में बैठा के सच बोलबा ने। आंख्यां दीवी, आंख्यां दीवी देखबा ने कोनी, आंख्यां दी खाऊ ने। कोई आदमी हामो देख जणा कोनी के कांई खाई कांई। हाँ। हरीश जी बाजिया, गांव बाजियासर, 11,000 रुपया, तालियों से स्वागत हरीश जी का। बोले गौ माता की। आनंद कर दिया भाई, बहुत बहुत धन्यवाद हरीश जी आपका, धन्यवाद बिंदा साहब। 21,000 रुपया हीरजी बिंदा, रामसू जी बिंदा बाजियासर, तालियों से स्वागत हीरजी और रामसू जी बिंदा साहब का। बहुत बहुत धन्यवाद। भगवान आपके अन्न धन के भंडार भरिया राखे। महात्मा लोग केवे, देत को हरि देत है, केवे सुदामा दास, अरे नहीं देवे देवे जका ने कांई देवे, फेरा दे 50। श्रीमान श्रवण जी मेहरा, दादाजी जाओ। हाँ, सीट माथे अंगोछो मेलो, अंगोछो सीट माथे मेलो, ओ खांधा माथे अंगोछो मेलो उठे। अरे रोडवेज गाड़ी, हाँ, हाँ, सीट माथे अंगोछो मेलो, मैं कोनी जावा दूं। हाँ, हाँ, अंगोछो बठे मेलो, अंगोछो मेलो, हाँ, हाँ, मैं कोनी जावा, मैं आऊं। 21,000 हरि जी बाजिया का। हरीश जी बाजियासर, 11,000 की जगह 21,000, तालियों से स्वागत। बोले गौ माता की। पीछे। हाँ, पहले वो दे दो। रामकुमार जी बाजिया। रामकुमार जी बाजिया उप सरपंच, 21,000 रुपया, तालियों से स्वागत रामकुमार जी बिंदा साहब का। रामकुमार जी बाजिया, बाजिया। सरवण जी मेहरा, लाइनमैन है ना? सरवण जी मेहरा लाइनमैन, 51,000 रुपया, तालियों से स्वागत। साहब, थोड़ी ताली बजाओ। रुपया कठूं लाणा, कीकर लाणा, वो काम म्हारो। थाने खाली म्हारो हाथ देणो, ताली बजाणी है ताकि आंरो हौसलो बढ़े कि मेरी जो कमाई है वो गौ माता रे सही जगह काम आ रही है। एक बार जोरदार तालियां लाइनमैन साहब के लिए। पुखराज जी बिंदा गांव बाजियासर, 21,000 रुपया। बोलो तेजाजी महाराज की, बोलो राणाबाई जी महाराज की, गौ माता की। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, लिखता रहिए। कांई नाम बोल दिया। हाल ओळी आई थोड़ी है। डायरी में लिखता रहिए। और ये दो कार्यकर्ता वो झोली वास्ते। कण गया? अरे भाई साहब, आओ ना, जल्दी आओ। आड़े जाओ भाई साहब, आड़े जाओ, इधर लेफ्ट साइड में, ये डिपार्टमेंट इधर चले जाओ, एक और जोड़ी ले लो। हाँ, आपरी इच्छा शक्ति हूँ ये जोड़ी गौ माता की है और मेरा रोज का नियम है, मैं जठे भी जावां जोड़ी फेरावां, तो 11, 21, 51, 100, 500, 200, 1000, 2000, माता बहनों आपने भी 11, 21, 51, 100, 200, 500, तोला, 2 तोला वजन कोई। हाँ, गेनाराम जी बाजी आपकी ओर से 5100 की राशि गौ माता के भेंट दी है। बहुत बहुत धन्यवाद आपका, बहुत बहुत साधुवाद। बवरजी बाजी आपकी ओर से 5100 की राशि गौ माता के भेंट। एक ध्यान करजो, टेप चेपीड़ो और फाटोड़ो मत राखजो, गाय चारो कोनी खावेली, करेली उगाड़ो। हाँ, आजकल नी हाले जो ले जाय मुट्ठी भींचर वळे जय गौ माता की। अरे तो भला मिनख अतो ओसाण क्यों करे? सांवरियो देख रियो। भगवान के लिए अपनी जेब में ईमानदारी से बड़ा वाला नोट डाल देना, जो अपनी जेब में सबसे बड़ा नोट है, गौ माता रे वास्ते हो। सुखराम जी चोयल गांव बाजियासर, 11,000 रुपया, तालियों से स्वागत। गणेश राम जी दादरवाल गांव बाजियासर, 11,000, तालियों से स्वागत। बहुत बहुत धन्यवाद। हाँ भाई, कई गौ भक्त ऑनलाइन देख रिया है। दिनेश जी जांगिड़ कवासपुरा इंदौर एमपी में बैठा है। 151 पूजा जी जांगिड़ मांगलिया, 100 देवा भाई दिल्ली से आरजे 21 वाले 501, सूरज भाई किशनगढ़, विश्राम भाई 1100, कैलाश जी गुर्जर लूणसरा तमिलनाडु 105 की राशि ऑनलाइन भेजी है गौ माता के लिए। आपका बहुत बहुत साधुवाद। जो ऑनलाइन देख रहे हो, आपरो घणो घणो आभार। भगवान रे वास्ते आप अन्न-धन का भंडार भरे राखे। बीरम जी चोयल गांव बाजियासर 11,000 रुपया। बोले गौ माता की जय हो। रत्नाराम जी बाजिया 1100 की राशि गौ माता के सब में। आ राशि भी टोटल थाने गौशाला में।